बम भोले। बम बम भोले। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। कइसे हवा आप मन ह? सब बने बने हवा ना? आशा करत हव आप मन बहुत बढ़िया हो, हमू मन बहुत बढ़िया हन। तो आप सब झन ला सावन महीना के पहली सोमवार के बहुत बहुत शुभकामनाएं अउ बधाई। भगवान भोलेनाथ आप मन के सब मनोकामना पूरा करे अउ आप मन ला हमेशा स्वस्थ अउ खुश रखे। तो आज सावन महीना के पहले सोमवार हरे संगवारी हो, तो आज के दिन लगभग सब महिला मन ह उपवास रहिथे, व्रत करथे, लइका मन घलो करथे, कुंवारी लड़की मन ह। त हमू मन ह आज उपास हवन अउ मैं हो गे हूँ तैयार अभी, अउ पूजा के तैयारी घलो कर ले। पूजा के तैयारी पूरा हो गे हावे अउ हमन ह मंदिर नइ जात हन, काबर के हमर घर म शिवलिंग स्थापना हे, त घरे म पूजा करबो। अउ पूजा के सामग्री म पूरा जोन जोन सामान लगथे, हमन इकट्ठा कर लिए हन। फूल, दूबी, मंदरस, दूध, दही, बेलपत्ती, चंदन, गुलाल और जो भी सामग्री रखथे, धूप, दीप, नारियल। तो आप मन का का सामग्री रखथो, कमेंट म जरूर बताहू संगवारी हो। अउ कइसे पूजा करथो, ओला भी बताहू। तो हमन कइसे करथन पूजा, ओला आप मन देख लेवव। तो अभी मम्मी ह करिस हे जल अभिषेक, फिर करत हे दही अर्पण। अउ हमन ह हावन, मैं, मम्मी, मोर पापा जी, चाची अउ मोर दोनों बहिनी, सबो झन उपास हवन सावन सोमवारी के। तो सबो झन मिल के करबो पूजा। त अभी दूध अर्पण करिस हे, दही के बाद दूध, फिर मंदरस। तो आप मन ये सब करथो कि नइ, अउ नइ करो तो देख लो कि हमन कइसे करथन। और दूध, दही, मंदरस के बाद फिर से जल अभिषेक करत हे, जेमे गंगा जल भी डाले रहेन। और अब करत हे भोलेनाथ शिवलिंग के श्रृंगार, चंदन, गुलाल और चावल से। फिर अक्षत चढ़ाइस हे, जेन ला 108 ठन हमन गिने रथन, ओला पानी म धो के, फिर बेलपत्री ला उल्टा करके चढ़ाइस हे शिवलिंग में, फिर चढ़ात हे फूल अउ दूबी। और अब मैं भी कर लेथों पूजा, तो मोर पूजा हो गे हेबे। और अभी हमन ह तीनों कोई मिल के नारियल चढ़ात हवन, श्रीफल, जेन ला आखिरी के दिन फोड़बो। अउ अब हमर जो भी पूजा अर्चना रहिस हे, वो कर लिए हन। अब करत हन आरती, तो चलो भोलेनाथ के आरती कर लेथन। भोलेनाथ के आरती होगे, अउ अभी हमन परिक्रमा करत हन। कोई भी आरती, पूजा पाठ करे के बाद परिक्रमा करना जरूरी होथे। पूजा आरती हो चुके हे। अब मैं हा भोलेनाथ से आशीर्वाद लेवत हवों और हमर घर के जौन शिवलिंग स्थापना हे, भोलेनाथ स्थापना करे हन, ओ छोटकिन से हे, फिर बड़ सुग्घर हे। और हमर गांव में कैलाश धाम मंदिर भी हे, जहाँ भोलेनाथ के ही मंदिर हे, जेला कैलाश धाम कहिथे। फिर हमन घरे म ही कर लेथन पूजा, काबर कि घर म स्थापना करवाहन त। अउ आप मन ला कभी भी अभी सावन महीना के अंदर ही अपन गांव के कैलाश धाम ला दिखाए के कोशिश करहूँ। अउ आप मन ला सावन सोमवारी के फिर से बहुत बहुत बधाई अउ शुभकामनाएं। भगवान भोलेनाथ के कृपा आप मन ऊपर हमेशा बने रहे, आप मन हमेशा स्वस्थ और खुश रहो। अउ भोलेनाथ के पूजा पाठ कर लिए हन, त अपन कुल देवी देवता के भी पूजा कर लेथन। और अब पूजा करे के बाद मैं बड़े बुजुर्ग मन के, दादी दादा, मम्मी पापा, चाची चाचा, सबके आशीर्वाद ले लेथों। और पूजा आरती के बाद संगवारी हो, प्रसाद लेना बहुत जरूरी होथे। त मैं ह अभी प्रसाद ग्रहण कर लिए हूँ। अउ आज के मोर व्रत ह, पहला दिन के व्रत ह होगे पूरा। अउ अब हमन सबो भाई बहिनी एक दूसरा में तिलक लगात हेबन। अउ दिखे म बहुत सुग्घर लगत रिहिस हेबे। मस्तक म तिलक करे के बाद एती हमर मन के सबो भाई बहिनी के सेल्फी भी चलत हेबे। हर हर महादेव। हर हर बम बम भोले। बम बम भोले। बम बम भोले। ये हमर दाई हरे, शकल देख ले रहा। ए दीदी। ए दे, हर हर बोले बोले। पूजा आरती कर लिए हन संगवारी हो, अउ अब करबो खाना बनाए के तैयारी। त आज मैं सब्जी म बनाहूँ मछेरिया भाजी, जौन ह छत्तीसगढ़ के 36 प्रकार के भाजी में से एक भाजी होथे मछेरिया भाजी। त कौन कौन ह खाए हो मछेरिया भाजी, कमेंट म जरूर बताहू। अउ ए हरे मछेरिया भाजी, जौन ह खेत म रहिथे, खेत भीतर म। अउ ए ह सेम चेज भाजी कस दिखत हेवे, देख लो आप मन ह। अउ चेज भाजी के जैसे ही बनाथे। तो चलो चलथन आप मछेरिया भाजी बनाए बर। त मैं मछेरिया भाजी ला साफ कर लिए हूँ अउ अब पानी म बढ़िया से धो लेथव, काबर कि खेत भीतर रहिथे संगवारी हो, तो थोड़ा से धूल मिट्टी लगे रहिथे। त भाजी ला दो तीन पानी बढ़िया से धो लेना है अउ पानी निथार लेना है। देखे म सेम चेज भाजी कस दिखत हेबे, फेर ए हरे मछेरिया भाजी। अउ आप मन ह ए भाजी ला जानथो कि नहीं, कमेंट म जरूर बताहू। तो मैं भाजी ला तीन पानी धो लिए हेबो। बहुत ज़्यादा रेती अउ मिट्टी रहिसे, त अब सबो निकल गे, त मैं पानी ला भाजी निथारे में निथार लेथव। अउ चलो चलथन अब आगी जलाए बर। त मैं चूल्हा में बनात हव सब्जी ला, खाना मतलब चूल्हा में बनाहूँ। त मैं अभी चूल्हा म आगी जला लेथव। अउ हमर आगी भी बढ़िया से सुलग गे हावे, तो मैं बड़े लकड़ी धरात हेबो, फिर छेना डालहूँ अउ बनाहूँ भाजी। तो चलो चलथन कि मछेरिया भाजी कइसे बनाथे, आप मन देखो अउ मोर साथ वीडियो म बने रहो। त मैं कढ़ाई चढ़ा ले हूँ, कढ़ाई म डाले हूँ तिवरा के दाल। तिवरा दाल तो लगभग सब मन जानथो संगवारी हो। अउ एमा डाल लेथों मैं आमा के खोइला, काबर कि भाजी में थोड़ा खट्टा डालबे तो बहुत बढ़िया से लगथे। अउ अब उबाल आ गे हे, त एमा मैं डालत हूँ भाजी ला। अब भाजी ला डाले के बाद ढक के थोड़ा से पकन देथन। अब देखो भाजी जोन है कम हो गे, पोचक गे हे, तो एला हमन ह चम्मच चला लेथन। अउ ज़्यादा पके के बाद कुछ इस प्रकार से दिखत हे भाजी, दाल अउ आमा के खोइला ह। अउ जब तक पकाना है, जब तक पानी ह आउट ना जाए, जब पानी सूख ना जाए। तो अब देखो भाजी के जोन पानी रहिस हे ओहा सूख गे, त हमन ह भाजी ला दूसरा बर्तन म निकाल लेथन। तो मैं भाजी ला निकाल ले हूँ, कढ़ाई खाली हो गे अउ उही कढ़ाई म अब मैं भाजी ला बघारहूँ। त ओकर बर कढ़ाई म डाल लिए हूँ तेल अउ फोरन म डालहूँ लहसुन, मिर्चा। सबे भाजी म तो फोरन म लहसुन, मिर्चा ही डलाथे संगवारी हो। तो पहिली लहसुन ला डाल लेथों अउ लहसुन जइसे ललियाही तहाने ओमा डालहूँ लाल मिर्चा। अउ अब फोरन बढ़िया से भुंजा गे, त एमा भाजी ला झोंक देथन अउ ढक देथन, जेकर ले जो बघार हे वो उड़े झन। अउ अच्छा से अब मिला लेथन अउ मिलाए के बाद एमा डालबो स्वाद अनुसार नमक। अब एमा स्वाद अनुसार नमक डाल लेथन अउ नमक डाले के बाद म एमा फिर से पानी पझर जाही, तो एला अच्छा से पानी के सूखत ले अउ पका लेथन। ए भाजी बनाए म कम टाइम लगथे अउ कम चीज लगथे संगवारी हो। तो देखो, हमर मछेरिया भाजी बन के तैयार हे। तो आप मन ह मोला जरूर बताओ कि कौन कौन जानथो मछेरिया भाजी ला। अउ आज के वीडियो आप मन ला कइसे लगिस संगवारी हो, कमेंट म जरूर बताओ अउ लाइक, शेयर, सब्सक्राइब करे ला झन भुलाहू। तब मोला देवव बिदा, तब तक।